କଳସଟା ଘୁଞ୍ଚେଇ ସଡ଼ୁ ଭାଇନା ଚପଲ ସାର୍ ଥୋଇଦେବ ସନ୍ନୋ ଦେବୀରଭୀଷ୍ଟୟା ଆପୋ ଭବଂ ସୁଖୀପୟ ଆଚ୍ଛା ବିଶୋଦ ଆଉ ଦିଶା ପାଖକୁ କୁଶୋଦ ଗୁରୁବି ଭବନ୍ତୁ ନଃ କାଇଁ କୁଶୋଦ ପଳେ ହେଇଛି ପୁରା ହେ ପ୍ରଭୁ ଦେଇଦବ ବଲବାଙ୍କି ଗଣେ ଆଉ ସେ ତ କିଛି ନେଇ ଯାଅ ମୁଁ ସାର୍ ଧରିକି ଆସିବି ବୋଲି ଛୋଟ ଚପଲ ନେଇ या ना बोलो आना पड़ेगा पूरे नहीं यहाँ नहीं जाते प्रभु वस्तुनि वर्णं पादुमय प्रियमय देवता नमः पादमय समीश्वर प्रभु इंद्रनानि कंकणपते ओम पुष्पाणि बहुसार स्वाहा दीप स्वाधुपति कर्ते आचमनीयं सदा नैवेद्यं कुर्यात् विचरणं प्रचण्ड दैव तारणं धनन्न हेन मुद्रा प्रतिज्ञ महामुद्रा परमित्रनामहे प्रियानन्दादिवति महाभामहे दीनन्दादिवति महाभामहे वसो मम गणपतये तथा विभागं नानाविद्धमृतनैवेद्यं स्वाहा अमृत वस्त्रनम स्वाहा प्राणाय अपानाय व्यानदानाय समानाय स्वाहा अमृत विधान स्वाहा विघ्नं विघ्नेव पञ्चारि पभेदन पवि विघ्नं बुधेरवाड अभय पाद पंकज भक्ति पुष्पांजलि समर्पयामि ओम नमस्कार करो गाड़ी की बस लो तबे नहीं चक्रवर्ती दी फुटे कुछ दी दक्षिणद्वारदेवताभ्यो नमो नमः हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम ओम ମନ୍ଦିର ପାଖରେ ଉପସ୍ଥିତ
Iya,